सुहिणीअ सिंध जे सुहिणे कविअ अली आकाश जो हिकु नज़्म माया अॼु अव्हां जे अॻियां पेश कयां थो। वहंदड़ वाह छमर जी छाया सभु कुझु माया। हथ कंवल जीअं ॾिसंदे हुन जा भूम भूम भौरा भॼंदा आया सभु कुझु माया। टारीअ ते के फूल टिड़ाया कंहिं नारीअ से चोट सजाया सभु कुझु माया। चंड नदीअ में नंगो वेंदो लहरुनि लॼ मां मुख लिकाया सभु कुझु माया। वीर वॾीअ जो गुल जे गल ते शबनम कौरा हथ घुमाया सभु कुझु माया। मेहंदीअ डार हथनि में हुरखुर मन जा भाव अखियुनि में आया सभु कुझु माया। कड़ ते कान पखीअ जो पींघो महकियल मोक चरी धण ढाया सभु कुझु माया। अलड़ नार पत्थर ते वेही जलधारा में पेर पुसाया सभु कुझु माया। उभ में डोर उडामन पंछी उभ में डोर उडामन पंछी खंभ हवा ते लहंदा आया सभु कुझु माया। कंहिं वेंगस जागी कर मोड़े कंजरीअ जा टाका टिड़काया सभु कुझु माया। वाह कपर ते वेही तोजे लहंदड़ सिज खे न्यापा नाया सभु कुझु माया। चैन चपन जे विच ते वहंदड़ जलधाराउनि सुर मिलाया सभु कुझु माया। बुॾंदे बुॾंदे तोॾे तुंहिंजा साहड़ जेके सॾ वरनाया सभु कुझु माया। लीला जेको हठ विञायो कौरूअ जेकी पल कमाया सभु कुझु माया। रछ तमाचीअ उछलिया छर ते नूरीअ जेकी वंच हलाया सभु कुझु माया। तंद कटारो कंद मिलाया सोरठ मेंढा धूड़ गॾाया सभु कुझु माया। सुरही सेज पिरी पहलूअ में मूमल महकी पहर पुॼाया सभु कुझु माया। मुंद कड़ियुनि में मारू सनरा मींहनि मोटी माग मचाया सभु कुझु माया। पोई वेर प्याक परोका मोखीअ परटे मट खुटाया सभु कुझु माया। झोलो रेत पुन्ह जो पेरो मुंद बि माया केच बि माया सभु कुझु माया। शीशा ख्वाब पत्थर जे पाड़े विख विख छिरकिया ऐं घबराया सभु कुझु माया। सपननि जो को सौदागर जंहिं विच बाज़ार में लल लुटाया सभु कुझु माया।
चाणो चकते चाड़े काका, तुझे हेड़ा थांव लसाया। सब कुछ माया। मूरत संग तराश न पंहिंजो, तेशा ऐं छेड़ियूं बि पराया। सब कुछ माया। निंदे जाम कलंगी पगजी, चौथीं चंड ॾिसी शर्माया। सब कुछ माया। चंद्र कराड़ अयाज भिटाई, मोहन सारे पांद पुसाया। सब कुछ माया। सूर्य सॾ गड़ीअ जो गबरू, निंड मिठी में धरती जाया। सब कुछ माया। सन में झूनो सिज लही वियो, अञा त कंहिं बि न दीप जलाया। सब कुछ माया। रात दुखीअ जो ॾेह न कोई, मारग खेह कविअ जी काया। सुपरी सारा सांग जाया। सब कुछ माया। सब कुछ माया। सब कुछ माया।